पहले तो नमस्ते करो सबसे। हैं? कांई नेपाली की आंख मीच री सै? अरे राम राम करनी का, हाथ जोड़ के बोल राम राम। आया के राम राम ले ल्यो। बोल, बोल। राम राम जी। हैं? तू तो इयां आई जा, कोई वोट मांगवा ना आई जाए। इयां को राम राम नहीं, बढ़िया प्रेम सूं कर। राम राम जी। कुण करियो राम राम? ओ। चल कोई बात नहीं, सुन मेरी बात। हाँ जी। एक चीज पूछ लूं तेरे से। पूछो। आपके नेपाल के अंदर हाँ जी। कौन से देव की पूजा होती है? झाड़ वाले। हाँ? माइक में बोले, ऐसे शर्माओ मत हो। कौन से बाबा की होती है? झाड़ वाले बाबा की। झाड़ वाले बाबा? अरे ये झाड़ वाले, जवाब बहुत अच्छा दिया इसने, झाड़ वाले बाबा। समझने वाले समझ गए, लेकिन वाकई झाड़ वाले बाबा हैं वहां पर। तुझे इसमें माइक में बोल, कभी भी कुछ भी बोलो, माइक में बोलो। और इसको जितना मुंडा के करीब रखोगे, उतना ही आनंद आएगा, थाने भी, आने भी। ठीक। आप इसको जितना दूर पे रखोगे, थाको भी मौसम टूटेगो और आंको भी टूटेगो। इसको करीब रखिए। हाँ, अब बोलिए, कौन से बाबा हैं आपके? झाड़ वाले बाबा। तो किस चीज से पूजा होती है उनकी? सामग्री क्या लेते हैं? जियां म्हां के भैरू जी के चढ़े थे खंबो, बालाजी के जावे थे नारियल, या तुम्हारे झाड़ वाले बाबा के क्या चढ़ता है? तेल की शीशी। आहो, माय गॉड, क्या बात है। अच्छा, तेल कौन सा, खोपरा वाला या सरसों का? सरसों का। तो तुम्हारे उधर नेपाल में सरसों होती है? हाँ। सरसों? हाँ। कदे सरसों का खेत में बड़ी? नहीं, मैं बड़ के क्या करती? बड़ के क्या करती? 3-4 साल लाग जाती घर कां ने ढूंढबा में, पाती कोन्या। अच्छा, एक बात बताओ, गाना आता है? हाँ। क्या क्या गा लेती हो? गाना। गाती हो? हाँ। कहाँ से गाती हो? मुंह से। हाँ जी, हमने तो सुना कहीं और से। चलो, अलग अलग कलाकारों की अलग अलग स्टाइल होती है। कौन कौन सी भाषा में आता है? कौन कौन सी भाषा आती है आपको गाने में? जैसे फिल्मी है, राजस्थानी है, मारवाड़ी है, आपके नेपाली है, ऐसे आता है? हाँ। नेपाली आता है? नहीं आता? अच्छा, नेपाली गाना नहीं आता? समझ में नहीं आएगा आप लोगों को। अरे, मैं तो समझ लूंगा, मैं तो आडो पड़ पड़ समझूंगा, तो समझा मन्ने। सुना दे। नहीं आता। मैं सुन्यो तो एक दिन थाके नेपाली, मैं क्या किया, यूट्यूब पर चेक करियो, मैं कि नेपाली भजन लागू चालू करो, तो उसमें पता है कौन सी धुन आई थी? कौन सी? आमो छामो नेपाल्या छो मिने झारे वाला तेला चाडा मांग्या जा। ये नेपाली भाषा है? मुझे पता नहीं है, लेकिन मैंने सर्च किया यूट्यूब पे, मैंने कहा, "भाई, नेपाली भजन सुनाओ।" तो उसमें यही आया, "अम्मा छामा नेपाल्या भजन सुनावा, झाड़ा वाला बाबा तेल चढ़ावा।" चल, अब तू तेरे हिसाब से सुना दे, हमारे इधर का सुना दे, फिल्मी सुना दे। चल, बम्बई इंडस्ट्रीज को फिल्मी गाने तो सुनती होगी यूट्यूब पे। हाँ। कौन सा आता है बड़ा, सुना दे। गाऊं? अरे सुना। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरे मुझे चाय पे बुलाया है। अरे शायद तुमसे मिलने का ख्याल आसाराम के आया है, इसीलिए तेरी मम्मी ने उसे सुबह चाय पे बुलाया है। एक और सुना, ऐसा ही सुना दे, ऐसा ही हो, एक और ऐसे तड़क भड़क वाला सुना, कुछ भी सुना दे, ऐसा ही सुना, और सुना। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, ऊ आह की आवाज है आती है रोर से। मैं तो चलूँ इस कदर, हे मच जाए बदर, होश वाले भी मदहोश, आए रे नजर। मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। मेरे फोटो सीने से यार चिपका ले सैयां फेविकोल से। हर ऐसी दी सौगात, ये बीवी रोज ही मारे लात। मैं आया फिर से लेके बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। ये लड़की बड़ी अनाड़ी, जैसे बैल हो बिन गाड़ी। इसे ले जाए, इसे ले जाए चाहे हरी मिर्च कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। एक्सचेंज लुगाई, मुझे नहीं चाहिए ये। ए, छोटो सो बच्चो बैठो, लेकिन काम बहुत खतरनाक करे छे यार। सही बात है, पण फटाको तो रोको जाओ, आज घणी करे छे। आप अपने आप को क्या समझते हो? लड़की। हैं? लड़की। लड़की? हाँ। पक्का? हाँ। कसम से? हाँ। अपने आप को लड़की समझती हो? हाँ। चलो बैठ के दिखा। लड़की है ही नहीं। तो? खड़ी हो, खड़ी हो, पूछ रहा। लड़की ऐसे नहीं बैठती है। पकड़, मेरी तरह कर, फिर इसको ऐसे कर, फिर पकड़ो, फिर गप्पो करो, ऐसे बैठती है लड़की। चलो कोई बात नहीं। शायरी आती है? शायरी। कुछ भी सुना दो, मेरे भाइयों को सुना दो। चल, मेरे लिए नहीं, इनके लिए सुना दे। हैं? इनको किसी को भी सुना दे, ताऊ को सुना दे। कौन से ताऊ को? वो सामा बैठे हो, देख, वो टापे जीभ कैसे फेर रहे थे। जियां कोई आगला नै ऊंडी स्वाद कोना रही, तो अंडी आ रही हो तो छाती तो गोर पड़ियो से। सुना दे, सुना दे, बहुत तरस रहा है वो। हैं? जो तेरे को आती हो, जो तेरे को अच्छी लगती हो, कैसी सुना दे, अच्छी बुरी कुछ भी सुना दे। सुना, तेरी बहन को बुला ले। ऐसे नहीं, माइक में बोलो, बेबे। दीदी, आ जाओ। दीदी, दीदी, जीजा जी को संभालो यहाँ को। अरे ऐसा करो, तुम तीनों ही आ जाओ, तुम तीनों की मिर्ची बना के बेच दूंगा आज, पक्की बात है। तीनां नै ल्या दे, आज तुम सबकी फिल्म बनाऊंगा। बस वो क्या, थोड़ा सा, हाँ, कोई बात नहीं, चलो। अरे नहीं चाहिए हमको चाय वाई। अरे पी लो। अरे हम तो सिर्फ शायरी मांगता, हम तो हनी नहीं मांगता, हम तो चीनी नहीं मांगता, हम तो चाय का गिलास नहीं मांगता। तो फिर कौन मांगता? ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी, ओनली शायरी, शायरी। दीदी, आप बोलो शायरी, जवाब देंगे ये। हुस्न खुदा देता है, नजाकत तो आ ही जाती है, पलट के देखो ए तीनों हसीनाओं, नजरें तो मिलाई जाती है। Come on. Hello. ओ, बड़ा गुरुजी आ गया। क्या समझ रहे हो आप अपने आप को? मैं अपने आप को देसी बैंगन। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो। और वो तो आप थे ओहो। जो 2-4 मिनट झेल गए, ओहो। वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। ओहो। कौन सी मशीन से टांका तोड़ वाली तेरे कने? भाई, तेरा आला तू ही संभाल, मैं मेरा आला संभालूं। क्यों? अभी तो तीनों को बुला रहे थे बहुत जल्दी। ना, वो भी का चक्कर में। इब के हुआ? हेलो, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा, तू तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। वाह, वाह, वाह। और एक बार आके देखो हमारी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, इसी अजूबपुरा गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। हेलो। हाँ। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और हम तीनों से ज्यादा पंगे लेगा ना, तो थारा दोनों का नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर ससुरा बीज जरूर पावेगा। हेलो। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हैं। कि हम तीनों छम छम करते आए और छम छम करते चले गए, और तुम दोनों मंगलसूत्र लेके खड़े रहे, हम थारे पोंची बांध के चले गए। राखी बांध के चले गए। और? राखी न्यू नहीं, के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। अच्छा। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसी दिन हमारे चक्कर में फंस गई ना तम तीनों, थारा मोर बना देंगे। हाँ जी, तुम क्या सेटिंग कर रहे हो? ते तो ले ली ने, ले ली ने, तू तो बढ़िया प्रसाद। राजी है घी, अब तो घणी देर सूं चल रही थी। अच्छा। भैया, हाँ। ए मरचा ने तू ही संभाल, बगर ये बड़ा मरसा से मेरी बस की बात कोन्या। हाँ, छोटी छोटी मुर्गी फांसी होगी अब तक। ना, मेरी बात सुन ले। मेरो काम कोन्या मुर्गी और मछली फांसवा को, तो मगरमच्छा को काम दे दे, जबड़ो बता। अच्छा, और इनके बारे में कुछ मत कह देना। किनके बारे में? मेरी सिस्टर हैं दोनों। ये कुछ बोल रही थी मेरे को, क्या कह रही थी? क्या? बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। मैं तो छेड़ूंगा, छेड़ूंगा, 10 बार छेड़ूंगा। करवा दे जेल, बोल। हाँ, छेड़ूंगा मैं तो। तू काई कर, ले पकड़। सुनो, ये बाल रह गई, फुदक फुदक कर करबो काई चाह रहे थे? मतलब, जीत्या कोनी तो आइया ले जाओ बाजी। उछल उछल के करबो चाह रही छू? हाँ। पजामा फाड़बो चाह रही छू। एक बार पहले भी तो फट गया। पढ़ो, पढ़ो। हाँ, बोल, क्या बोल रही थी? बोल, बोल। मत छेड़ लड़की को, पाप होगा। अच्छा। कल तू भी किसी लड़की का बाप होगा। दोबारा बोल, दोबारा बोल। ना, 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 ऐसे कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। और खुदा करे, भगवान करे, हाँ। अल्लाह जी करे, हाँ। हमारे जैसी तीन लड़कियों का बाप होगा। खुदा करे, खुदा करे, थम तीनों बहना को कहबो बिल्कुल सच्चा हो। बिल्कुल सच होगा। अरे जो राधिका को मम्मी कहे वो मेरा ही बच्चा हो। ये दोनों तो बेटी आई थे ना? ना, इमे चक्कर छे। यो तो कही छे, मेरो घर को राशन कार्ड छे। अच्छा। अच्छा। इको तो कहीं ते दूसरा का जॉब कार्ड में घाल दी। अरे ओ से जो, कौन से? कौन? वो स्कीम जो सिर्फ दिखाई जाती है, प्रयोग में नहीं ले सकते। ना समझी? साली जइयां। अच्छा। केवल दिखावा की रह जा, हाँ भाई, साली आधी घरवाली होती है बाकी। हाँ, हाँ। स्कीम पर कार्रवाई कोनी हो सके भाई दे। सही है। इसलिए हाँ। एक बोलूं? क्या बोलूं? अब कुछ कहना चाहोगे? मन्ने तो कह दियो, म्हारो जवाब दे दियो। अच्छा। हाँ। और कुछ करना चाहोगे? मैं करवाबो चाहूँ। सारी जितनी भड़बड़ी है, सारी निकाल लो। मैं करना नहीं चाहता, मैं करवाना चाहता हूँ। आज पूरा जोश में तो सारा करेगा ये। करो। एक बात बताऊं थाने? क्या जी? एक कंपटीशन करवाना चाहता हूँ मैं। हाँ, कर लियो। अंडिया हवा में कूलर के सामने मत जाए। ओ, कहीं से माइक में भड़ भड़ की आवाज आवे। हाँ, बोलो। मैं एक बात चाहता हूँ, मैं तुम तीनों बहनों में हाँ। एक कंपटीशन करवाना चाहता हूँ। करवा लो तो। हैं? कैसे करोगे? क्या करवाओगा जी? हाँ? सामने खड़ी हो जाओ तीनों बहनों। कैसा कंपटीशन? सामने खड़ी। खड़े हो गए। अटेंशन! सामने देख। बोलो, एक, एक, दो, दो, तीन, तीन, ताऊ, ताऊ। I love you. ना बोल सको, बजा दो तालियां, जीत गए एक बार जोरदार।